भैया हम प्रवीण तिवारी सबकरा के पैर छू के प्रणाम करतानी। हमार गुरु जी रवि किशन जी उनकर कुछ आवाज़ बोलत तानी आप लोग के बीच। सुन के बताइब जा जरूर कैसन लगल। जिंदगी झंड बा फिर भी घमंड बा, हर हर महादेव। जेकर नाथ भोलेनाथ उ अनाथ कैसे होई। हे मैम साहब बहुत प्यार करला तोरा से। अरे तू चाहताड़ू कि तोरा के हम भूल जी, ई ना हो सकेला। बाबूजी मैम साहब जिंदगी बाड़ी उ हमार जान बाड़ी, उनकरा के हम ना भुला सकीला बाबू। करे सारे हराम खोर, बहुत समझैनी तारा के, बहुत समझैनी, बाकी आदत से बाज ना आइले। इस सरवा नल्ली के कीड़ा, एकरा के ना मल मल के रगड़ के धोआ साबुन से, जाई सरवाई नाली में। का हो मंत्री जी, अपना आप को बहुत बड़ा मंत्री करता ले। अरे ऐसा नीच पैसा के तो हम लोग ठोकर मारी ले। एगो बात कही मंत्री साहब, तहराई है अंगना से तहारी बेटी रसिका के उठा के ले जी दिलवाला मोहरे सारे।